अई ले देख के हमर घर कोतवाल कहाँ आथे, कहाँ जाथे, आय। एकन घर दुआर के हौसला हमर घर कोतवाल ला। अई तोर बबा ल देखेस का बेटा? अई आज तो आन दे कोतवाल के मजा बतात हों, अई। न घर के चिंता हे, न लोग लइका के चिंता हमर घर कोतवाल ला। रोज के पारत हों, पारत हों कथे, लेकिन कदे डाहन पारथे ते कोकर में सुने नहीं हों। तेकर ले घर में कचरा माड़े, साइकिल ल नइ चला सकों दई, त झउआ म धर के फेंक के आ जाथों। या साले, ये का सांप हे रे? ये दई। साले मूंगा न पूंगा, अंच न मंच, न तो प्रबंध, अउ मोर कोन स्वागत करे? इतना जोरदार स्वागत कर दिन। अइसन स्वागत तो विष्णु देव साय के घलो नइ होत होही। अइसन स्वागत तो विष्णु देव साय के घलो नइ होत होही। कसम से स्वागत करइया पता नहीं कहाँ गे हे। पता लगाना चाहिए। वाह, कइसे झकना ना। आई, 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 आई। आई, ये कहाँ के तोर कोन स्वागत करे कोतवाल, आई? आई, ये कहाँ के लारो का गे हो? मैं ह ना। आई, कहाँ गे रहे? आजेच ले हूँ, ले बर गे रहे हूँ। आई, कहाँ ले हो, आई? कहाँ ले बर गे रहे कथे? होश हाश नहीं हे, ये ला तिही निपटा हस, ये ला तिही निपटा हस। अउ साले ते ये बता कते डहर ला हस? तो पहले गए। तमाशा करत हस? आई का तमाशा हे कोतवाल, आई? तोला घर दुआर के एको कन चिंता रथे त नी रहय। वाह! अउ इसरो पाउडर काजर आंजे। अउ महिमा हे तोर भारी। अउ इसरो पाउडर काजर आंजे। अउ महिमा हे तोर भारी। आई तो रंग के मत बता कोतवाल। मैं लइका खातिर। वाह, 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 दुनिया के भाई तहीं नाचत होबे का, आई? ते ये बता। आई का हो गयो? आँखी ल देख के लगथे, मोर सुन्ना में दिन भर कहाँ सो हस? तोला कहीं नहीं लगे, आई? मोर सुन्ना में दिन भर कहाँ सो हस? अउ मैं ओकरे बर तड़फत हूँ, अभी तक के झन टूरी लइका हो हस? मैं तोला ए पूछथों कोतवाल, हाँ, तोला घर दुआर के चिंता रथे त नी रहय, आई? रात दिन इहाँ जात हस, उहाँ जात हस, अतिक झन के उघार के देखत हों, अब कहीं तब कहीं कहि के। ये उघार के देखत रहे? आई हाँ। ये दाई कर लई हे। साले मैं आज नहीं रहे, मैं अघवा के उघार के मोला देखत रहे। का मतलब मैं आज नहीं रहा तोला अघवा के उघारे के रे? अरे जब मैं आते हूँ, ए कोतवालिन उघार वो कते त उघारते। अरे भाई, ये अघवा के उघार देथा, उहाँ पिर पिट्टी, नीचे छोड़िया, नींद जाही। कहने के मतलब ये अघवा के कपाट ल उघार के देखत रथे। अब कही, तब कही, अब कही, तब कही। अउ सांप डेढ़ू डर हे तेला समझे कर। कीरा मकोड़ा दुनिया भर के सांप बिच्छू केकरा बिच्छी सब आ जाही अउ तोला चटकना दिही, नी चाब दिही। मोर तकलीफ हो जाही रे। आई तोला का तकलीफ होही कोतवाल, आई? अगर तोला घर दुआर के चिंता रहतिस, त कोतवाली ला छोड़ के इहाँ उहाँ नहीं जाते कोतवाल। कोतवाली ला छोड़ के रात दिन सरपंच के आर्डर हे, जा रे कोतवाल बुनियादी कर, जा रे कोतवाल ऑफिस जा। गाँव वाले दाई ददा मन के आर्डर हे, तब वो चार झन के काम लेके जाथूं। जब चार झन ह मोला सोखथे काम, चार झन के काम लेके जाथूं रे। तें ह घर डहर रथस त वो डहर दूसरा पटाथूं रे। तमाशा करथे यार, बाते बात करथे, वो डहर में बाते बाते भराए बजा। हाँ? आई का बाते बाते? का बाते बाते? त तोर हमेशा शक वाले बात चलथे ना रे, हमेशा शक भरम वाले बात चलथे। ये बात अपन ला बर्दाश्त नहीं होय, ये बात हमला बर्दाश्त नहीं होय। अब हमर पेटी मास्टर, तबला मास्टर, बेंजो मास्टर आई कैसे के याद बतात हूँ। अच्छा, ये जे बोलत हे ते बात बर्दाश्त नहीं होय। कतरो मुंघासी लगही तब ले मन दिन भर नहीं सोय। समझे? हाँ। चल एती आ। आई बता ना। मोला कस के भूख लगत हे, जैसन बात होना रहिस हो गे। आई आ कोतवाल। मोर लिए खाना के व्यवस्था कर रे, मिंदरी। मैं हमार मोर कोतवाल एक सुग्घर कर रांध के देखा तो। आई ले चल गड्ढा नो। ये दे, ऐसे अपन अपन घरवाली ल दबाना चाहिए, ऐसे अपन अपन घरवाली ल दबाना चाहिए। काबा हमार लोग ला बता थोर भाई, ये मला नहीं बताओ। नहीं तो ये मन 1000 वो मातृ वंदना योजना के चक्कर में ना हमला दबाव बनात हे। अब ये जम्मो पैसा ल उड़ात हे। चल अब। ये चल, वो करता। चल खाना। आई ले बैठ कोतवाल, मैं लाना तो ना। हाँ। जल्दी लावा। आई ये ले कोतवाल। अरे वाह। आई दिल लगा खाबे। ओए। आई दिल लगा खाबे का तो कोतवाल। दिल लगा के। आई ता। हाँ, ठीक। मैं हा रांधेंव तरई चना दार, ये कोतवाल तोला खाही कहिके ना। मैं हा रांधेंव तरई चना दार, ये कोतवाल तोला खाही कहिके ना। ये कोतवाल तोला खाही कहिके ना। अरे कोतवाल, अरे वो, ऐसे कैसे बात करते हो, हैं? आई कहीं ना। पानी, पानी करत हस, हैं? कहीं लगथे कि लगथे तोला? पानी लगथे, पानी। पानी लगथे, पानी करत हस, हैं? ए, दाई वो। मार दो, अन्न ल मड़ा हो, आराम से खा ले रहते। खाना दे के पहली पानी के व्यवस्था करना चाहिए। पानी ना कांजी में चभलाए के नहीं हो अब यहाँ। हे, बोटवी, बोटवी। मैं तो ले पूछतो कोतवाल, हाँ। हैं? मार गोंजे ऊपर गोंजा था, कभू खास ते नहीं खास। मैं आज पहली बार खात हूँ। ओ, हाँ, बिना खाए में बाढ़े पले पले। खात हस कोतवाल। ए! आई का हो गयो? बार बार टुई टुई झन कर। सुन एकर। आई बता ना। ते ये बता, हमार लइका के झन हे वो? आई दू झन हो। अरे हाँ, दू झन। आई ता? अचानक एक दिन रस्ता म मोला पूछ दिस, तुहर मन के लोग लइका है कि नहीं? तोर बाई हारू नेवरनीन दिखथे कथे। आई बाई लगे? भले दिखे, दिखथे, बाकी लइका तो है। फेर के झन हे तेला महू नहीं जानो के। तोला सब लगे कोतवाल है। फेर बता के आहूं के हम। हाँ, मैं हांका पारे निकले तोला बता के आहूं। अउ लइका मन कहाँ हे? आई लइका मन ला पूछेस कोतवाल, हाँ? तोला घर द्वार का चिंता नहीं रहता, अभी लइका मन के का चिंता रही है? मोर बेटा वाला मार सुग्घर का नवा खोरा के स्कूल भेजे हो कोतवाल। अच्छा करे, अच्छा करे, स्कूल भेजे हस। आई तो? इसने समझदारी है, इसने नारी है घर ला चलाथे रे। आई तो? इसने नारी घर ला चलाथे रे। नहीं तो धारे धार बोहाथे रे, फट ले दूसरा डौका बनाथे रे। तोला सब कोतवाल है। बढ़िया है हमार भाई है। ये दिया। आई बता ना। मैं तो एक झन अउ कह रहे हैं। एक आध झन, एक झन कहे रेहेस तो। एक आध झन गुड्डी हो जातिस त बने होतिस, त ते नहीं बताए वो। एक दू हफ्ता में आने वाला है वो कहिके। तोला शरम नहीं लगे वो? कते टूरी के बात हे, तेला हम का जानबो? फेर उसने कहे रहे, तेला कहत हँव। मैं कहत हूँ। आई, का कहत हस तू? आज मोला ऑफिस जाना है। आई, तोला कोतवाल रात दिन ऑफिस के काम रथे वो, आई? अरे मैं का बताऊँ, पंचायत के काम ला सरपंच एक तरफा सौंप दे हे। आई हाँ या। अउ जाबे जनपद पंचायत अउ थाना में जाके इतिल्ला रिपोर्ट दे देबे, रात्रिकालीन में नाचा कार्यक्रम हे। अइसे कहे तो ये काम हा बिल्कुल सार्वजनिक काम हे, तो मोला जाना जरूरी हे। आई सही में कोतवाल। तब मोर थैला में कागजात हे। आई हाँ या। ये ला, तहने मैं निकलहूँ जनपद पंचायत। आई जनपद पंचायत के नारा खड़े रहा। जा, ला। हाँ। आई कहाँ चल देथस वो? अरे, ला ना। आई बोले हो। ये दे, ठीक। चल रे, हाँ। आई बता ना। घर में खसर मसर एती ओती नहीं होना है। नहीं, त तोर बाई हवा एती ओती छेरी असन भागथे। हाँ, मोर बाई हा छेरी असन भागथे। अउ मोरे बाई के नाम से कई झन टूरा मन रात भर जागथे। हाँ, ठीक कहत हस। आई ये सुनत हस? काय हो? आई लइका मन कहत रहिसे, माँ, पापा ह जात हे ना, त तेले मिर्चा भजिया लानी, अइसे कहत रहिस वो। मिर्चा भजिया के आदत ला झन बना। आई कइसे हो जाही नहीं ते? मिर्चा भजिया हा पेट में जाथे अउ एती ओती ल खसर मसर खदोले के कोशिश करथे। तोला कइसे होगे? हम अगर कोतवाल मार कंजूस गौकिन। चुरचुर, चुरचुर चीज हा पेट ला खोदियार के खसर मसर करे के कोशिश करथे। बार बार दौड़ के शौचालय जाथो रे, अइसे मेकअप रूम मिले हे, उहाँ के जम्मो भुलका भरथे। तारा मिलत कोतवाल, हैं? तमाशा मैं बतात हूँ। आई बता ना। ठीक हे, मिर्चा भजिया नहीं लाहूँ, त आलू भजिया लाहूँ। आई हाँ कोतवाल। एक पाव जलेबी लाहूँ। आई हाँ। एकर बर चिंता मत कर। आई हाँ। फेर घर से तोला बाहर नहीं निकलना आई है। नहीं जाओ, नहीं जाओ। हाँ, ठीक हे। आई अइसे करे कर मोर रानी। आई हाँ जी। आते भर लाने कर पानी। आई हाँ। अउ तेहा जादा मोर से टेंड़वाबे त हो जाबे कानी। शरम नहीं लगे? जा रे मोर रानी, कहत हूँ का आई ये जा, जा तो कोतवाल। जा। बाय। बाय। मोर सनी नहीं आए, चलो जाओ। हेलो। चलो संगवारी हो, आप सब झन तो मोला जानत हो, अउ आपे के बीच के मैं लइका हूँ, अउ आपे मन के कृपा से, आप मन की दुआ से, आप मन के सब झन के आशीर्वाद मोर ऊपर बने हे। अउ आज पांच पंचवर्षीय योजना होगे, आप मोला सरपंच पद में जितात आत हो। मैं आप मन के सबके कहना चाहिए, एक चाहत के नाम लेकर के आप मन के जो काम हे, वो काम ला मैं भरपूर अपन ही तन और मन से निपटाए के कोशिश करथों। कोई भी समस्या हे, ओला शंका समाधान करे के जरूर प्रयास करथों। और आप मन के मया दुलार और आप मन के प्रेम स्नेह सदा मोर पर बने रहे और आप सब झन के ऐसी सहयोग हरदम मिलता रहे, ताकि मैं अभी 2 महीना अउ बचे हे, 2 महीना के बाद फिर चुनाव आने वाले हे, तो मोर दाई ददा हो, आप सब झन से मोर निवेदन हे, अगर कहीं मोर से भूल चूक होत होही या कहीं मोर से त्रुटि होगे होही, तो आप सब झन मोला वो गलती ला एहसास दिलाए के काम करहू, ताकि मैं ओकर पूर्ति कर सकों। ये मोर निवेदन हे। दाई ददा हो, एक तो हम दो भाई हन, और दो भाई हन, मोर छोटे भाई राजनांदगांव पढ़े बर गे हे, और बचपना में ही हमर मन के माँ बाप गुजर गे रिहिसे। ओकर उपरांत मैं अपन छोटे भाई ला आप मन के सहयोग, आप मन के दया धर्म से ओला जहाँ तक के पढ़ही, ओला पढ़ाई के प्रयास करत हों, अच्छा शिक्षा दे के प्रयास करत हों, ताकि आपके गांव में कोई अच्छा सा डॉक्टर हो, कोई अच्छा अच्छा सा इंजीनियर हो या अच्छा सा किसान बन सके, ये कोशिश लेकर के मैं अपन छोटे भाई ला पढ़ावत हों। दाई ददा हो, वैसे मोर भाई ला कोई चीज के एहसास होन तो नहीं देत हों, पर साथ में मोर पत्नी रिहिसे, वो कुछ दिन वहू स्वर्ग सिधार गे, तब से मोर भाई ला माँ बाप के प्यार दुलार नहीं मिले हे, चाहे दाई कहा, चाहे बाप कहा, मैं ही ओकर मन के देखभाल करत हों। आवा संगवारी हो, मोर भाई फोन लगाए हे कि बड़े भैया, मैं दसेला मान के मैं आवत हों घर में, इसी कहे हे, चलो ओकर इंतजार करत हों। संगवारी हो, आप मन तो मोला जानते हो यार, अउ जानहू कैसे नहीं संगवारी हो। इही गांव के सरपंच के छोटे भाई कार्तिक हरों यार। भैया ला फोन लगा रहे हों कि देख भैया, मैं कॉलेज से जल्दी आत हों, ऐसे करके यार। चल संगवारी हो, घर के तरफ चलत हों, काबर कि भैया मोर इंतजार करत होही यार। घर में तो आ गे यार, एक बार आवाज लगा के देख लेता हूँ कि भैया घर में हवे कि नहीं है यार। भैया। हाँ कार्तिक। पाँव परत हों भैया। वाह मोर भाई, वाह मोर भाई। भाई, हाँ भैया। यही तो भाई, मैं तो रस्ता जोहत हों, मोर नैन आगे। हाँ भैया। कार्तिक। हाँ भैया। तोर अगोरा जोहत जोहत मैं कतिक देर हो गे मोर भाई। एक नजर मोर भाई ला देख लेतेंव वैसे कहिके मोर मन हे तेन रोवत रहिसे रे। मोरो मन ह रोवत रहिसे भैया कि एक बार भैया से मिल लेतेंव ऐसे करके भैया। कार्तिक। हाँ भैया। 4 महीना हो गे रहिसे भाई, तोला नहीं देखे रहेंव त ऐसे लगत रहिसे कि मोर भाई ला कब देखतेंव ऐसे कहिके मोर ये नैन रोवत रहिसे रे भाई। भाई, तोला देखेंव ना, मोर आत्मा गदगद हो गे रे भाई। कार्तिक। हाँ भैया। एक तो का करबे कार्तिक, बचपना रहे तब के हमर माँ बाप मन हा स्वर्ग सिधार के हमला छोड़ के चल दे। सही बात है कार्तिक। साथ में तोर भाभी माँ रहिस तहू हा ये दुनिया से चले गे कार्तिक। हाँ भैया। तब से अभी तक छोटे से लेकर के बड़े तक कार्तिक। सही बात है कहा। चाहे माँ कहा, चाहे बाप कहा कार्तिक, तोर जैसे भी पालन पोषण करत हों, वो भाग्य कार्तिक। हाँ भैया, अरे ना तो मैं माँ के ममता जानेंव भैया। हाँ कार्तिक। ना तो मैं पिता के दुलार जानेंव भैया। हाँ कार्तिक। आज माँ कहा या बाप कहा, मोर बर आपेच हरो भैया। सही बात है। आज मोला छोटे से लेकर के बड़े करे भैया, पढ़ाए लिखाए, आज मोला शिक्षित बनाए हो भैया। हाँ कार्तिक, ये तो एक बड़े भाई के कर्तव्य बनथे कार्तिक। हाँ भैया। कि अपन लइका ला शिक्षा से कभी वंचित ना हो, शिक्षा से जोड़ के रखे। शिक्षा के अतिक महत्व है कार्तिक, जेन ला मैं कहि सकों। हाँ भैया। अरे शिक्षा ही महान है कार्तिक, ये जीवन के लिए सार्थक है कार्तिक। कार्तिक। हाँ भैया। मैं ये कहत रहेंव कार्तिक। का कहत रहे भैया? आज एक तो तोर पढ़ाई अगर पूरा हो गे होही, तो मैं ये चाहत रहे हों कि तोर बर बिहाव ल कर देतेंव। काबर कि ये घर हे तेन सुन्ना सुन्ना लगथे कार्तिक। ते कैसे बात करथस भैया? हाँ। ते शादी की बात करथस भैया? हाँ कार्तिक। तेला तो पता है ना भैया। हाँ। मोर कॉलेज करे 2 साल हो गे। हाँ। ये साल मोर फाइनल है भैया। फाइनल मोला निकालन दे, ओकर बाद मैं सीधा कर लूँ शादी भैया। वाह कार्तिक, अरे लड़का, मैं इस बात ला भुलाई गे रहेंव कार्तिक कि वाकई में तोर पढ़ाई कुछ दिन बचे हे कहिके। हाँ भैया। ठीक है कार्तिक, तोला तोर कोर्स ला पूरा कर ले कार्तिक, ओकर बाद में ही एकर प्रति भी, शादी के प्रति विचार विमर्श करे जाही कार्तिक। हाँ भैया। कार्तिक, हाँ भैया। अगर कोई चीज के अगर तोर पढ़ाई लिखाई में कमी होत होही कार्तिक, हाँ भैया। तो ते मोला बिंदास बोल दे कार्तिक, मैं पूर्ण करे बर तैयार हों भाई। हाँ भैया, सुनत हस भैया? हाँ कार्तिक। अभी तक के मोला तो कोई परेशानी नहीं है भैया। हाँ कार्तिक। अरे जौन मांगे तौन देहो भैया। हाँ कार्तिक। सुनत हस भैया? हाँ। लेकिन भैया, हाँ। मोला अभी 10,000 के जरूरत हे भैया। 10,000 के जरूरत हे? हाँ भैया। कार्तिक, हाँ भैया। ते 10,000 कथस कार्तिक। हाँ। ठीक हे कार्तिक, तोर पढ़ाई में जो भी खर्चा हो जाए कार्तिक, मैं पीछे नहीं हटों कार्तिक। 10,000 कथस ना, 10,000 अलमारी में निकाल के ले जा कार्तिक। नहीं भैया, मैं अभी तक के अलमारी ला नहीं छुए हों गा। हाँ कार्तिक। अब ते अलमारी से 10,000 निकाल ले कथस। चल ठीक हे कार्तिक, मोला अभी पंचायत गे रहेंव, सचिव मूलभूत के पैसा 20,000 रुपया मोला धरा हे। हाँ। ठीक हे कार्तिक, मैं ला के तोला देवत हों कार्तिक। ठीक हे भैया। कार्तिक। हाँ भैया। ए ले कार्तिक। कार्तिक। हाँ भैया। देख भाई, तन और मन लगा के पढ़ाई ल करबे भाई, अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। काबर आज के जमाना खराब हे कार्तिक, और ये बड़े भाई के मान सम्मान में कोई प्रकार के ठेस मत आन देबे मोर भाई। ते ओकर बर चिंता मत कर भैया, मैं अपन रद्दा में आहूँ, अपन रद्दा में जाहूँ गा। मैं ऐसे कोई गलत काम नहीं करूँ भैया, हाँ। जो आपके सिर नीचे हो सके भैया। हाँ कार्तिक, मैं वही बात के में हाँ, मोला डर हे कार्तिक, काबर कि मैं मन ही मन में सोचत रथों, ए गांव में हमर कतिक मान सम्मान हे, तेला ते जानत हस कार्तिक। हाँ भैया। है ना? एकरे बदौलत तो आज ए गांव में हमन हा कते 5 वर्ष से होगे पंचायती करत आत। हाँ भैया। है ना? तो ले कार्तिक, ठीक हे, ते अपन पढ़े में जाहूँ कथस, ले जा सकथस कार्तिक। चल ठीक हे भैया। हाँ। कॉलेज निकलत हों भैया। ठीक हे कार्तिक, मोर आशीर्वाद सदा तोर ऊपर बने रहे कार्तिक। कोतवाली कार्यालय में बताय के निकल गे हों, ऑफिस जनपद जात हों। अउ अभी तक के पटेल घर बिलम गे रहेंव, समय हो गे। चलो जाओ जनपद, जल्दी कागजात पहुंचाओ। यह जनपद खुले नहीं हे रे, जनपद खुले नहीं हे, के बजे खुलही तब होही मोर काम। अब वइसे लगत हे नंगत लगही मोला घाम। अब ऑफिस खुलही, काम बना के जाहूं त हो जाही घर के जात ले शाम। त एक घड़ी आराम कर लेंव भैया, तब बनही। वाह दे, वाह दे, वाह। तोर आँखी कान नहीं दिखे का? अंधा हो गे, जल्दी चलत हस। ए लड़की, का मोला बोले अंधा? हाँ, तोला बोले अंधा, एक घा नहीं, 1000 बार बोले। बता रे, अंधा, अंधा, अंधा। अरे, ज्यादा तो बात साले तो का ठौका समय में आ जाथे रे। मैं मर गे वइसने में, मैं मर गे वइसने में, तुहर मन के आशीर्वाद मैं तर गे जइसने में। ए लड़की, अरे जबान संभाल के बात कर, समझे ना? अतिक बड़ चश्मा लगा हस, देख के नहीं रेंग सकस का? अच्छा, अरे मोला नहीं दिखी तो नहीं दिखी, कम से कम तोला तो देख के चलना चाहिए ना। अच्छा जवाब, और अच्छा जवाब। रही बात चश्मा के मैडम, अरे चश्मा तो हर कोई लगा लेथे ना। अपनो लगा लो। ओहो, में आगी लगे, पहले देख के रे। अरे गलती तोर हे, मोर से माफी मांग और यहाँ से चलता बर, समझे ना? मैं तोर से माफी? ओ माई फुट। अच्छा। ओ माई फुट। क्या जवाब देथे टूरी ह रे, क्या जवाब देथे टूरी ह रे। ए टूरा ला, ओ माई टूट। ये का होही साले टूच? मोर टिकली फटाका होही। अरे, ये लड़की से का बहस करूँ यार? अगर बहस करत रहूँ ना, तो मैं अपन समय में कॉलेज जा नहीं पाहूँ यार। मैं जनपद चाहे अब नहीं जाऊँ, इकर ला देख लेथूँ। इकर मन के कहाँ तक के चालू हे अउ कहाँ तक के बंद होथे। अभी जनपद जाए बर समय हे। लेकिन यार, ये लड़की ला जब ले देखे हों ना पगली, तब ले मोला अइसे लगथे, एकर से मोला मया हो गे हे यार। का ओकर खूबसूरत चेहरा यार, अरे का ओकर रेंगना, माँ कसम, मोला अइसे लगथे एकर से मया हो गे हे यार। ये तुतवा टूरा के नियत लग गे टूरी बर। कसम से, बात से लगत हे। क्या गजब के रेंगना यार कहत हे, अपन ला नहीं देखत हे। हाँ, टूरी क्या गजब के चाल हे, क्या गजब के कमाल हे। अरे टूरा, अइसन मोटी टूरी के चक्कर में झन आ, अइसन मोटी टूरी के चक्कर में झन आ रे, नहीं तो धोखा खाबे। जे डहर सामने करे हस, ते डहर गड्ढा हे, वही गंदी नाली में झपाबे साले। लेकिन बात करत हे, करत हे संगवारी। अरे कुछ ना कुछ तो बहाना जरूर चाहिए यार। अरे यार, हो सकथे गलती मोर से होइस हे, तो मैं जाके माफी मांग लेथों। अउ वैसे भी यार, माफी मांगे में कोई हर्ज नहीं हे यार। हाँ जी, ए मैडम। का होगे? सुनत हस यार, अरे मैं जल्दी में रहेंव, तोला देख नहीं पाएंव, गलती मोर से होगे यार, मोला माफ कर दे। I am sorry, sorry, sorry यार। तें काबर माफी मांगत हस? हो सकथे गलती मोरो से भी होगे होही। हाँ, जरूर। माफ कर दे। एकरो से गलती होय हे। मने कितना नॉर्मल ले हे से तमिल ले तो, ओ मैं टूच। अब अभी हो सकथे तोरे से काबर होही भाई, हो सकथे मोरो से होही। हाँ, वाह रे धनी राम। मनीराम के साले कोई नहीं हे पुसैया, मनीराम कोटवार के कोई नहीं हे पुसैया। कोतवाल एके झन घूमे तरत हे, घर में जाही तब ले साले संग में नहीं हे सुतैया। अजी, ए लड़की। का होगे? वैसे घड़ी देख के टाइम बता सकथस? टाइम पूछेस? तें भी तो अपन हाथ में घड़ी पहनेस का? का तोर घड़ी में टाइम नहीं बताथे? अच्छा। एक कनी बता देतिस ते का होतिस? एक कनी बता देतिस ते का होतिस? भले नींद लगत होही ते का घड़ी वही करत होतिस। तेरे कहाँ के? अरे लड़की, अरे टाइम पूछना तो एक बहाना रिहिस रे पगली। सच बात तो ये हे कि मैं तोला जब ले देखे हों ना यार, तब ले मैं तोर दीवाना हो गे हों रे पगली। एक बदतमीज, कुछ गोली दवाई खा के आ गेस का? अरे, अरे, सच कहाथों रे पगली। हुरहा हुरहा बोलथे रे। एक बार तो अपना टूरा ल पटात रिहिस। गोली वोली खा हस का कथे। गोली न तो वो खाय, न तो गोली तें खास। हमेशा मैं सियान हों त गोली खाय के जरूरत मोला पड़थे। गोली मैं खाहूँ, गोली मैं खाहूँ। ये तो मोर तकदीर अउ मोर किस्मत साथ नहीं देथे। तुंहर मन के बीच में कहाँ कहाँ आहूँ। तमाशा हे, ये मन रौदार करत हे एकरा ला। अरे लड़की, अरे नजर से नजर मिला के देख पगली, नींद चुरा लूँ तोर। अरे नजर से नजर मिला के देख पगली, नींद चुरा लूँ तोर। अरे एक बार तो दिल दे के देख पगली, माँ कसम मांग सजा दूँ तोर। चुप। ये लड़की एकदम बेसुर्री हे तइसे लगथे भाई। एका कनी बे टिर टिर करथे। हाँ, तहने कतिक जान त फुस फुस करे। एका कनी बे फुस फुस। उंगली पे अंगूठी अउ अंगूठी पे नगीना। हाँ, हाँ भाई, उंगली पे अंगूठी अउ अंगूठी पे नगीना। ओहो। तोर असन लगत हे एक नंबर के कमीना। अच्छा। अजी दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो। अजी दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो। भगवान कसम तुम बहुत खूबसूरत हो। अजी मत छेड़ किसी लड़की को। अजी मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। हाँ। अजी मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। एक दिन तू भी किसी बच्ची का ना बाप होगा। अजी भगवान करे तेरा बात सच्चा हो। अजी भगवान करे तेरा बात सच्चा हो और मुझे बाप कहना वो तेरा बच्चा। बहुत ज्यादा बोले लाथे का? अरे एकरा ले जाव ना कोई डहा जाहू रे, एकरा ले कोई डहा जाव ना खसक देव जहू रे। ज्यादा दिन तुम नी टिको गांव में, धारे धार बोहू रे। अउ लगभग इकर टेकियाथे साले। ये टूरा बहुत चलवंता हे। अरे यार, ये लड़की ला तो कतको मनाए के कोशिश करत हंव यार, लेकिन मानत नहीं हे यार। ओकर से तो अच्छा हे यार, मैं अपन कॉलेज चले जात हंव यार। जा ना यार, तें हा, ये डहा मैं देख लेहूं। लेकिन कॉलेज जाए से पहले ना संगवारी हो, एक बार अउ ट्राई कर लेथंव यार, अगर मान जाही तो अच्छा, नहीं तो फिर से बजा खा ले यार। हे, हे, हे। ला, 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 ला। ला, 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 ला। तोरे बर ये दौना माया लागे ना, तोरे बर ये दौना माया लागे ना। मैं तो दिल तोला दे, मैं तो दिल तोला दे, तहूँ दिल मोला दे दे। वाह, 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 वाह। ढिच, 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 ढिच। तोरे बर ये दौना माया लागे ना, माया लागे ना, तोरे बर ये दौना माया लागे ना, तोरे बर ये दौना माया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे दे ना। तोरे बर ये दौना माया लागे ना, तोरे बर ये दौना माया लागे ना। पानी कुछु नइ सुहावय, आज पानी कुछु नइ सुहावय, का जादू डारे तैं मन मा। ए, ए कोंदी, नइ देखस का रे? ए, का बोलबे? मोला का बोलबे तें हा? मैं तोर का हूँ? तोर पति। सोकरा ल नइ बनाबे, सोकरी ल बनाबे। कोन हा? अच्छा, बहन भाई, भाई, भाई करथे। जवान देख के जादा नइ मिटमिटाँव मैं, टूरी देख के मिटमिटाँव। तोर बर पुरो बाँचों रे, तोर बर पुरो बाँचों रे। अरे तोर जइसे रहँव त मैं ह तो आसमान में नाचों रे। हाँ। ज्यादा मटमटा झन, समझे? कइसे? ए, सुन ना, ये अमलेश नागेश के पिक्चर में कब ले काम करे चालू करे? ये नया नया हीरोइन, नवा नवा हीरो, नया नया हीरोइन अउ नया नया हीरो, अउ चला रे टूरा जीरो। ये ह बड़े हीरो। हाँ, छत्तीसगढ़ी बोलबे कि इंग्लिश में? अच्छा, इंग्लिश में। Thank you. साले हीरो काम करे बर आए हे साले। तोरे बर ये दौना माया लागे ना, तोरे बर ये दौना।